हो इतना न याद आया जरो सो न सके, इतना न याद आया जरो सो न सके। सुबह सुर्ख आँखों का सबब पूछते हैं लोग का, तेरे इश्क में नीलाम। शानू पुट हाणे पाण वेही सुकून कंदासीं। सुकून करे बाद में तोखे मां मुंहिंजी दोस्त पंहिंजे फार्म हाउस खे चकर ॾिनी वञे। हा अच हलूं हाणे। शानू पुट हाणे मां हिते रेस्ट कंदुसि, तोखे वञी करे पंहिंजे फार्म हाउस ते चकर हणंदो। ओके पंहिंजे फार्म हाउस खे चङी तरह से चेकअप इंक्वायरी वो भी सीआईडी जी ज़रूरत हुजे ऐं मूंखे फौरन अची करे ॿुधाइजे। ठीकु आहे? ओके हाणे तोखे वञिणो पवंदो पंहिंजे फार्म हाउस ते चङी तरह से चकर हणणो। ओके पाण वारी ज़मीन ते चकर त ॼाणी अचे कीअं छा मसलो छा न आहे। जीअं तव्हांजो हुकुम। हल तव्हां वञी चकर ॾेई आ। यार खुदा मांखे न बुलाया, अॼु मुंहिंजो भाषण अञा ताईं न आहे मोटियो आहे। खुदा ना ख़ासि अहिड़ो को चकर न थी वियो हुजे उन सां। अरे शानू भाई बापियो आहे का जुल्म कयो आहे। छा तोखे तोते खान जैसा बीमारियो आहे। तोते खान जे तोता खान नवी दे आज मुझे नजरे भाग के मारे तू नहीं लगे हुआ है। तोता खान तोता खान हकीम खान के छाप सुनने दो है। नवी दे तोता खान नवी दे छोटा हकीम खान से भागे उन्हीं जो खून करी दो है, उन्हीं जो लाशन मिट्टी अमा मिटा सके दो है। हकीम खान मिट्टी अमा तोता खान मुझो प्लान दियो याद रख जाई। पंजे पैरन के पंजे साथन के तू वतन सा गुट्टोरी दे तोता खान अतलू तोते खान चा बूटिंग करे कुत्तन के करायो कुत्तन के।
इहो सही न थियो आहे, सफ़ा सही न थियो आहे। पंहिंजो ज़िंदगी गुज़ारे वियो आहे। इहो एक्सीडेंट अलाए कीअं थियो आहे? हा दादा रुक मूंखे बि इहो सफ़ा सही न थियो आहे। हुनखे अलाए कंहिंजी बदुआ लॻी। हा दादा तुंहिंजी ॻाल्हि सही आहे। हल अदा हलूं हाणे ज़मीन ते चकर वकर ॾेई अचूं, अची बि न आहिनि। हल दादा हलूं था। Subscribe now and press the bell icon. Never miss an update from Tips Official.